हेलो एवरीवन हाजबेंड डिউटीर पर जस्ट आहि पाले एतिया गइसे गा धुब कारणे और मैं बनाई आसो चाह हाजबेंडर कारणे आमार चाह दुदिन हे खुआ होय सोमबार दिना गधूली खुआ होय और देवबार दिना रातिपुआ जेहेतु हाजबेंडर डिউটি देवबारे बंध हो थाके बहुत कम हे खोला थाके नहले बेसिभाग बंध थाके देवबार दिना और सोमबार दिना डिউটি मोर अफ थाके तो हेतु कारणे हाजबेंड डिউটিर पर आहिले मैं धुनियाके चाह बनाई दिওঁ ताक चाह खाई बहुत बेसि भाल लागे तो সেইকাৰণে বৰ্তমান চাহ বনাই আছোঁ হাজবেণ্ড গা ধুই আহিলে আৰু এয়া চাহৰ যোগাৰ এটা মোৰ ফেভৰেট সামোসা এইফালে হাজবেণ্ডৰ চাহ চোৱা আৰু ফেভৰেট গাখীৰ চাহ এইটো মোৰ খোৱা গা পা ধোৱাৰ পাছত তেনেকৈ গাখীৰ চাহ খাই কিমান মজা লাগে হয় নাই সামোসা ইমান মজাকৈ দিছে পুৰা গৰম আছে কিন্তু এই মিঠাটো থাকিবই দেই হাজবেণ্ডৰ ফেভৰেট মিঠা লাগেই তাক